हेलो कालू घर की नांती मु एकेला ଦେଖିବା ପାଇଁ ଥରେ ଖୋଜେ ବାହାନା ହାय ମନ ମାନେ ନା ये बासन टिके माज दबो ବାସନ ମଜା ହେଇଗଲା। ନ ବୁଝେ भूख लगुची रोसे कर दबो ताପରେ जी ରୋଷେଇ ହେଇଗଲା ଏଥର ଯିବା ଯିବା घर झाड़ू पोछा कर दबा ताପରେ जीबा ଝାଡୁ ପୋଛା ହେଇଗଲା ଏଥର ଯିବା। मम्मी डैडी एते जल्दी पळेसिला जे अरे ऑटो टाइम कोन लागुतला घर कबाड़ खोलियाको लगे बा से पिलेटा मिली छि फ्री रे काम करबे पेंका शाबाश घर काम करियो मागना रे आखा आखा काम का करिया पड़े